भाभी, न्यू बता क्यों खर्चा करे थी? के खर्चा हो था? बावली रह गई हेमलता तू तो। बता, न्यू कहा करें ठीक सै भाई, सासरे में हूँ। हाँ। जब तो उड़ै जांदा भी अच्छा लागे, दोयां के हाथां पै कोथली धरी जावे। इब तो मैं थारे धोरे रहूँ हूँ। नणद, के बात होगी? नणदोई जायां पाछे रिश्ते खत्म हो गए के? अक तू म्हारे धोरे उल्टी आगी अर लेणा देणा बंद कर द्यां। मान बढ़े अक तान, बार त्योहार तो धी बेटी ने देवे ना, वो भागवान माणस हो सै। किसे किसे के कर्म हो हैं धी बेटी का मान करण के। अर इसा नणदोई मरणा रह्या, जीवे सै वो। म्हारे किस काम का है? म्हारे खातर तो भाभी मरया गया। न्यू नी कहा करां अपणा आदमी खातर। सुहागण भागण बण के रह, बार त्योहार ने ओछा नी बोल्या करें। मेरे धोरे भाभी एक छोरी है, अर रिश्ते के नाम पर के तम हो। बस मन्ने मेरी छोरी बणी रहो। सुण। अर तम बणे रहो। हम किते ना जावां, अर किते नणदोई ना जावे, ठोकर लग गए जब आप आ जाएगा। तलाक पाछे ठोकर लागो अर चाहे ना लागो, तलाक का मतलब तलाक का हो भाभी। के सोचे हेमलता, कागज का टुकड़ा पे गुट्ठे दस्तखत कर दे तो सब किमे खत्म हो जाए। जब दिलां ते रिश्ते निकल जाए ना, जब कागज के टुकड़े किमे ना मायने। बावली नी होया करे, लुगाई ने बहुत कुछ सहन करना पड़े। हाँ, वो करती होंगी ना करण वाली। चाल, भाभी। तेरा कोथली का सामान और ल्या के दूंगी। रहण दे तू, मान जा। फेर वाही बात, जो मैं करूँ ना, वो करण दिया कर। अच्छा, चल ठीक सै, कर ले। मैं भी अपने सूण सामण सारे फर्ज पहुँचाऊँ ना, तड़के लोग न्यू कह देंगे, अक छोरी ने 4 मीटर का टुकड़ा देण जोगी कोनी हुई। कोई ना कहो, मैं किसे ने ना बताऊँ, मेरी भाभी ने मेरे ती सूट ना दिया। तै तो ना बताओ, फिर मैं लोगां ने दिखाऊंगी ना। माँ, जा आई के ब्याणी? जा आई बेबी। ले आई सामान? बस तेरी बुआ का सूट ले आई सूं। अच्छा, मैं कहूँ थी, सारांश का टिफिन ना ले स्कूल का? पुराना टिफिन टूट रहा माँ। हे बेटी, वो तो ध्यान तै उतर गई, दिमाग में बात कोनी आई। अर कासणी आली दुकान के आगे को टप के आई सां। माँ, वो छोरा रोज स्कूल में जावे, बुआ का तो सूट अगर एक आधा दिन लेट हो जाता तो कोई बड़ी बात कोन्या थी। आपके कति भी ध्यान कोन्या रही के? नहीं बेटी, तेरी बुआ तो कह थी गाम में तै ले लेंगे सूट, पर मेरे दो तीन दुकानां पर हांडी ने जब एक सूट पसंद आया है तेरी बुआ के मेल का। के कति ध्यान कोनी आई माँ थारा, थोड़ा बहुत तो सोच लेते। छोरा तो रोज स्कूल जावे है, अर बुआ का के है, एक आधा दिन लेट हो जाता। किमे न्यू तो सै कोन्या बुआ ने किते जाणा है, सारी उम्र उरे होगी धरती काटते। ए बेटी, धी ध्याणी ने न्यू ना कहा करे। तू देख, सूट ठीक सै के तेरी बुआ आला? मन्ने सूटां तै मतलब कोनी माँ, मन्ने मेरा छोरा की जरूरत की चीज चाहिए थी, जो थारे पर ना पुग्गी। फिर मूल तै प्यारा ब्याज होया करे माँ। ठीक सै। उरे साइकिल आले आवें घणे बेचणिये बरता। बस माँ, मेरा छोरा की जरूरत की चीज तो मैं लेवण डेरवा पड़ता है। और थारी ननद जिसने किते जाणा ना आणा ना, तीज त्योहार ते कोई मतलब कोन्या उसने, उसने ब्याणी ले जाके शॉपिंग करवा के आओ हो। इतनी दुआ तो अच्छी कोन्या होंदी माँ। बेटी, दुआ तो कड़े करूँ हूँ। दुआते माँ, दूसरां ने अपणा बणाओ और अपणा ने दूर करण लाग रहे हो। बेटी, तेरी बुआ इस घर में पहले जामी थी। मेरी बुआ कोनी वा, थारी ननद सै, मेरी तो बुआ सास है। और बुआ सास अपणे घर ने ठीक लाग्या करे माँ, उसने उरे पाळां अर राखां वो घणा ए है। इब कम ते कम म्हारी जगह तो मत देओ उसने। उसके आगे पीछे किमे कोनी नी। क्यों कोन्या? सुनीता रही। एक छोरी सै बेटी। हाँ, अपनी तो एक छोरी ने, लेकिन आज के टाइम में ना लुगाई अपनी पूरी जिंदगी काट ले हैं। एक बुआ है, पीहर में पड़ी रह है। बस, न्यू कोनी कही करे, सुण लेगी, वा बाहर बैठी है। बात तो सुण लेगी, हम बर्दाश्त करां, उसमें भी थारे कोई फर्क ना पड़ता। बस बेटी, आज उड़ा ले, न्यू ना कहवे। मैं सारांश का टिप्पण फेर ल्या दूंगी, तड़कन जाके ल्या दूंगी ब्याणी। तो कागज में रोटी लपेट के दूं उसने स्कूल में? आज तो जा रहा है ना। आज तो जा रहा है। बेरा नी इसी बहू कदे कदे के हो जाए दिमाग में। नजारे हैं अड़े के भी। सही घूमण आ जावां। मौसम अच्छा हो रहा है ना, मनीषा भी न्यू सोचेगी, अक मैं तो आड़ै ल्या के बिठा दी खामखा। तो बैठी सै आराम तै। अर बात सुण, उसने तो बैठी रहण दे। न्यू बता, तेरी माँ तै या और किसे तै बात करेगी, कोनी करे तू? माँ तै तो क्या बात करूँ थी मैं, माँ तो बड़ी टेंशन में रहवै इसी का, क्योंकि आपने तो बेरा ही है, मेरा बाबू मेरी माँ ने छोड़ के जा रहा है, तो मन्ने तो ब्याह पर तो भरोसा उठ रहा है। कल ने मैं ब्याह कर लूँ, आप मन्ने भी छोड़ के चले जाओ, तो मैं नहीं चाहती कि आप मन्ने छोड़ के जाओ। अब जिस तरह मेरी माँ जिंदगी काट रही है, तो मैं भी यही जिंदगी काटूँ। पागल हो रही है के? के कहण लाग रही है? ब्याह कोन करां फेर, यो कौन सी बात हुई? अरे बात सुण, प्यार न्यू ही करया जा है कि एक बंधन में बंध जावां आपां। तो यही तो दिक्कत है, ये आपां दो। प्यार करणियां की एक ए मंजिल हो है, शादी। जिब्बे उनका प्यार संपूर्ण हो। मेरी भी तो बात सुन लिया करो कि हर टाइम मेरी बात काटण तै मतलब रह जा है। इब आपां बढ़िया तरियां रहण लाग रहे हैं ना, सुथरी जिंदगी चल रही ना, काल नै आपां ब्याह कर लेंगे, घर परिवार बढ़ जावेगा, घर परिवार में आपने बेरा ही है, एक चिक चिक बाजी रहवै है, उस वजह तै ही तो रिश्ता खत्म होवै है। तू पागल हो रही के? के बोलण लाग रही है? घर परिवार रिश्तेदारी ये बढ़िया ही करें और बढ़नी चाहिए, ठीक सै? मैं भी न्यू सोचूं हूँ, आगे जाके अपने बालक होवें, उन्हें पढ़ावां लिखावां, अच्छी परवरिश द्यां। जिस तरह मेरी जिंदगी खराब हो रही है, तो आप न्यू चाहो कि अपने भी बालकां की न्यू ही जिंदगी खराब हो? सारा संसार एक सा है, न्यू तो दुनिया न्यू भी कहे कि छोरी धोखेबाज हो है, पर मैं तो नहीं मानदा। मन्ने तो मेरे प्यार पे यकीन है कि तू मन्ने कदे भी जिंदगी में धोखा नहीं देगी। तो आप इसा यकीन मन्ने भी। तो मैं माँ तै क्यूकर बात कर ल्यूँ? मेरी हिम्मत कोना होती कि मैं माँ तै बात करूँ। तै माँ तै बात करिए ना, अर बस न्यू लुक लुक के मिली जावां, न्यू तड़पी जावां सारी उम्र। किसी बात करण लाग रहे हो थम? इब छोटी छोटी बातां पर मुंह थोड़ी बनाओगे। इब देख, मेरा मन कोनी मानता ब्याह नै इब, अर ना मेरी माँ का मन मानता। मेरी माँ तो कोई जिक्रा ही ना ठाती, अक छोरी का रिश्ता भी करना है कि किते, अक कोई तन्ने पसंद है तो बता दे। आज तक कोई बात ना करी मेरी माँ ने मेरे ती, तो मैं क्यूकर कर ल्यूँ? थोड़े दिन और काट ल्यां न्यू। देखो, मन्ने जिसा भी टाइम मिले है ना, मैं आप तै न्यू ही मिल लिया करूँगी, न्यू ही बात कर लिया करूँगी। ये बातां के सहारे जीवन ना कट्या करे, ठीक? न्यू कोनी, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, हथाड़ा जोड़ के धोरै आगे, मिल लिए, दो बात कर ली, फेर घर ने चले गए, यो जीवन कोनी होंदा। तो आप एक दिन आपां एक मजाक बन के रह जावांगे इस दुनिया में, इस संसार में, दुनिया की नजरां में। के आया करदे, आड़े मिल्या करदे, अर आज न्यारे न्यारे पड़े सैं। वा तेरी माँ एक दिन जरूर सोचेगी तेरे ब्याह की, पर वा तेरे पूछ के कोन सोचे। फेर तू एक ए जवाब रहेगा कि मैं मेरे घरक्यां तै ऊपर ना हो सकूँ, अर मैं मेरे घरक्यां तै आज भी ऊपर होके तेरे तै मिलण आऊँ हूँ। मेरे घरक्यां ने बेरा है तेरा, मन्ने दिखा राखी तेरी फोटो, सारी चीज। वे मेरी पसंद की टाल कोन करदे, बस तेरी हाँ के ऊपर सारी बात रुक रही है। तो आपका तो पूरा परिवार है नी, मेरा परिवार कोना। मैं अर मेरी माँ, मामा का घर पर रहवां हां, खुद का घर भी कोना, खुद की छात भी कोना। तो न्यू बता दो, मैं उनके ऊपर होके जो भी कर ल्यूँ। तू एक बार हाँ भर के देख, तू भी उस घर में रहेगी, अर तेरी माँ ने भी, वा भी एक ढाल तै मेरी माँ होगी, वा भी मेरे घर में रहेगी। तेरे मामे रहने की जरूरत ना पड़ेगी तन्ने। एक तेरी ना के ऊपर आज थम तेरे मामा के पड़े हो। सुखी जिंदगी जी सके है तू, इनके तान्यां तै बच सके है तू। तो आज ये पर हिम्मत करनी पड़ेगी। अगर मैं माँ ने भी उड़ै राख लूंगा, कल नै वाए माँ ना थारे सर पर बोझ बन के रह जाएगी। हम लोग कह दोगे, तेरी माँ ने कह दे, जाती कोना के। तू पागल हो रही के? बोझ कोई ना होया करे, बोझ उस खातर होया करे जो नापसंद तै ब्याह रहा हो, एक थोप राखे हो। मैं प्यार करूँ सूं तेरे तै। कुकर कुकर जताऊं तन्ने कि मैं प्यार कितना करूँ, किस तरह करूँ, के करूँ हूँ। इसका मतलब मैं प्यार ना करती? अगर प्यार ना करती तो मैं आड़ै थोड़ी खड़ी पांदी। यार, मैं न्यू कोन कहंदा तू मेरे तै प्यार ना करती, मन्ने बेरा है तू मेरे तै भी ज्यादा मेरे तै प्यार करे है, पर तू घर ने बताण तै डरे है, या सबसे बड़ी कमी है। या प्यार करणियां में या कमी होए है। मैं या चाहूँ आगे बढ़, कह घरक्यां ने तेरे ने कि मन्ने वो पसंद है। मेरी हिम्मत तो ना होती, मैं माँ तै क्यूकर बात करूँ? तेरी हिम्मत ना होती। वो पुरानी कहावत सै, वो हीर रांझा आली, यो रांझा न्यू ही तड़फ्या करे, मन्ने बेरा सै। थम तो खामखा की बात वही छेड़न लाग रहे हो, क्यों टेंशन लेने लाग रहे हो? मैं जब कहन लाग रही, थोड़े दिन रुक जाओ, एक बार मैं कर लूंगी अपना आप बात। एक बात बता दूं, जब तू ना मिली ना मन्ने, हाँ जड़ै मिला है ना, एक दिन तन्ने मेरी लाश मिलेगी इसमें, और कुछ ना। चुपचाप ना रह सकते? कुछ ज्यादा फालतू ना बोलना आ गया आपने। ज्यादा फालतू वाली बात कोनी। जो चलो, इब कोनी करनी बात, दिमाग खराब करन लग गए आप। मनीषा। आ गई याद मेरी? तो रुक जा तू भी, छोह में क्यां तै आ री है? तन्ने दिखे कोनी, कितनी बार होगी मैं बाट देखण लाग रही। मन्ने सब कुछ दिखे है, दिखे भी है और सब कुछ समझ में भी आवे है। जे तन्ने सब किमे दिखे अर समझ में आवे ना, तो ये काम ना करे तू। किसी बोली बात करण लाग रही है मनीषा तू? तू भी क्यों दिमाग खराब करण लाग रही है? एक तो मैं दिमाग खराब करूँ के? 1 घंटा बाट देखण लागी तेरी बाट। अर न्यू मुंह पाड़ पाड़ देखी जाऊं, कद में आओ, कद में घर ने चाले। तू आराम तै ना बोल सकती? के बात? घर ने जागी, जब भाभी ने बेरा पाट गया, तेरा तो कॉलेज छुटेगा, गेली मेरी भी हत्या करवाओगी तू, मेरी पढ़ाई छूट जाएगी और किमे आनी जानी कोनी। और ऊं भी मेरी माँ ने तो इतना सुणन मिला तेरे खातर कि या न्यू है, क्यों पढ़ावे, क्यों लिखावे, फिर भी सारा मुंह पर होके तन्ने भेजण लाग रही है, न्यू देख ले तू। बेबे, मन्ने बेरा है, मैं सारी बात समझूं हूँ कि मामी मन्ने सारयां तै ऊपर होके पढ़ाण लाग रही है, लिखाण लाग रही है, इतना खर्चा लगाण लाग रही है। पर एक बात बता, तेरे और मामी के सिवाय हमने कौन समझ सके है? भाभी का तो हमने बेरा है कि किसी है, मेरे ते भी सुना दे है। पर देख, मैं संदीप ते बहुत ज़्यादा प्यार करूँ हूँ। मैं भी न्यू चाहूँ कि मेरा इसका ब्याह हो जावे, तो मेरी जिंदगी भी, मेरी माँ की जिंदगी भी, दोनों की संवर जाएगी। और तन्ने बेरा नहीं कि हम दोनों माँ बेटी थारे सर पर बोझ ही बन रही हाँ, क्योंकि बाबू के जाए पाछे म्हारे धोरै कुछ कोना। मैं ना चाहती कि मेरी वजह ते मेरी माँ ने कोई तकलीफ होवे। तू पागल है के, किसी बात ने तू समझ सके और तू समझा सके, मामी और ने भी जो भी कुछ है तू बता सके। पहली बात तो या कि तू म्हारे पे बोझ ना है, ठीक सै? अर यो घर जितना म्हारा है, उतना ही थारा भी है। अर देख, तू एक बात बता, तू मेरी बुआ की छोरी है, मेरी बाहण है, ऐरी गैरी थोड़ी ना है। अर मैं घर ने क्यों बताऊंगी बावली? एक बात बता, जब मन्ने बताणी हो तो मैं कद की घर ने बता देंदी। पर एक यो छोरा है, जिस गेल मैं तन्ने हंसदी, खेलती, बोलती, बतलांदी देख ली हूँ, नी घर ने जाए पाछे तेरे माथे में तोड़ी पड़ जा है। देख, तू भी तो इतनी समझे ना कि वो कितना अच्छा है, नहीं तो देख तन्ने छोरियां का आजकल बेरा ही है, एक मिनट में धोखा दे जा है, रुपया की भी डिमांड कर ले हैं कि न्यू थारे घर ते या चीज लेके आ, या चीज लेके आ, पर इसी कोई बात कोनी इसमें, बढ़िया परिवार है। और इसका परिवार तो मान नहीं रहा है ना, बस मैं बात ना कर सकती ना, माँ ते डरूँ हूँ कि कल ना माँ के गेल्यां होया है तो मेरा गेल्यां ना हो जा न्यू, ब्याह करण ते डरूँ हूँ। अरे पर संदीप ने भी खोण ते डरूँ हूँ, मैं के करूँ ना। तू है ना, फिलहाल किमे ना कर, ठीक सै? घर ने चाल, ठंडे दिमाग ते सोचिए तन्ने करणा के है। जल्दबाजी के फैसले शैतान के होया करें। अर दूसरी बात मनीषा, कि मैं जो मामी कहेगी ना, मैं वो ही काम करूँगी। मेरी माँ का फैसला ते अर मामी का फैसला ते ऊपर होके कुछ नहीं कर सकती, क्योंकि उनके दोनों के सिवाय मेरे धोरै कुछ कोना। अगर कुछ गलत काम करना होता ना, तो आज तक मैं नू ना रुकती, बाहर जाके भी तो ब्याह कर लेती, भाज जाती। पर ना, इसा कोई गलत काम कोनी करना जिसमें मेरी माँ की इज्जत पै आँच आवे। अब मेरी माँ तो कोई नू कहवे, सर पर बाप कोनी था, माँ ने बेटी बिगाड़ दी, संभालनी ना आई। इसा काम ना करूँ बेबे मैं। मन्ने बेरा है, तू मेरे ते बड्डी भी है, तन्ने मेरे ते घणा ज्ञान भी है, जिबे तो इतना बड़ा कदम ना ठाया ना। चल, ये सारी बात छोड़, घर ने चाल, भाभी बाट देखती होगी। दूसरी बात या कि मैं माँ ते बात भी तो ना कर सकती, अर ना मैं बात करूँ, जिस तरह जित वे कहवेंगे ना, मैं उड़ै ही ब्याह कर लूँगी। देख, फिलहाल तो ब्याह की मत ना कह, घर के ना कहंदे, तू क्यों सोचे है फिर ब्याह की भी? फिर संदीप तो मान ना रहा ना, यो तो जिद्दी लगा रहा ना, तू घर ने बात कर, तू नू बता ना, मैं घर ने क्यूकर बात करूँ? इसने धो के इसमें घाल दूंगी। माँ, क्या करण लाग रही है? ये बोतल लेण आई थी एड़ा। के करेगी बोतल का? थोड़ा तेल घालूंगी सरसम का, वो आया कोन्या उसमें एक बोतल में। ले, मैं घाल दूंगी फिर। कोई बात ना, मैं घाल दूंगी धो के ना, के बात होगी? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, पर एक बात पूछना चाहूँ थी कि तेरे पे इसी कौन सी गलती हो गई थी कि जिस वजह ते बाबू ने तू घर ते काढ दी? ये बात है, आज बाबू की घणी याद आ रही है। तड़के तेरी मम्मी भी जिक्रा कर रही थी, अर इब तू करण लाग गई। माँ, तू भी किसी बात करण लाग रही है, याद कोनी आई, सिर्फ रीजन पूछूं हूँ कि आपां आड़ै क्यों रहण लाग रहे हाँ। कई बात बेटी इसी हो जाया करे, जिनका ना पात होते ना सिरहाणा होता। मेरी गेल्या भी उसी कहानी बन रही है। न्यू कहा करे, लुगाई का झाड़ झाड़ बैरी है। और तेरे नाना नानी ने ना खुद ब्याह करके ना, अर खुद चीज पसंद कोनी आई, आड़े ल्या दी। बोला तलाक ले ले और घरां चाल कर रहा है। तो इसका मतलब माँ, नाना नानी की गलती है इसमें, बाबू की गलती थोड़ी ना है। तलाक तो इनने दिवाया है ना। बाबू गलती ना करे है तो इसा कोई माँ बाप कोनी जो अपनी बेटी का घर उजाड़े। ठीक है, तेरे नाना नानी ने भी यो काम करया है। इब तू एक बात बता, तेरा मैं ब्याह कर दूंगी और आगे तन्ने छोटे ते लेकर बड्डे ते कोई भी ना जीण देगा। तो लुगाई धोरै के रह जा है, दो ठिकाने, के तो मौत, के अपना पीहर। जब कती पार ना बसाई ना और मेरे पंजे कती ना लागे, जब तेरे नाना नानी ने न्यू सोची, कदे बेटी मर जा ना, उसने घरां ही लिया वहाँ। जब छोरी का ब्याह कर दे हैं तो वो अगले घर चली जा है, तो इसी कौन सी गलती कर दे है वा जिसकी वजह ते उसने तलाक देना पड़ जा है? और देख, कल ना मेरा भी ब्याह हो गया तो मेरे पे भी इसी कोई जान अनजान में कोई गलती हो जा हो, फिर भी माँ, मैं पूछना तो चाहूँ नी कि मैं वा गलती ना करूँ ना जिसकी वजह से मेरा घर भी खराब हो जावे। इसका मतलब तो तू मन्ने गाल बकण लाग रही है। ना माँ, मैं तेरा कहने का मतलब यो है अक मन्ने गलती कर रखी है, जब मन्ने तलाक मिल रहा है। ना माँ, नू ना कहती मैं कि तेरी गलती है, अगले की भी तो गलती हो सके ना, तो मैं उसने सुधारने की कोशिश कर लूँ ताकि मेरा भी तलाक ना हो। पर देख, मैं नहीं चाहती कि मेरी माँ का घर उजड़ रहा है। देख, हम दोनों दर दर भटकण लाग रहे। तू एकली कद लग बसा लेगी? तू कोई गलती ना करेगी, तेरे ससुराल वाले गलती करेंगे, तू कितना बर्दाश्त कर लेगी? एक ना एक दिन तो अपनी माँ ते आके न्यू कहेगी, बस माँ, बहुत होगी, कोन्या बर्दाश्त होता, के तो मन्ने मरण दे अर के अपणे धोरै राख ले। तो इतनी तू बाळक कोन्या रह रही अक इन बातां ना समझे, छोटी सी बात ने घणी करके समझ ले। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, अगर दोबारा इस बारे में कोई बात ना हो ना, तो ही फायदा है। ना माँ, मैं तो बस न्यू ही पूछूं थी। जितनी प्यारी तू लागे है ना, इतनी मेरे माँ बाप ने मैं लाग्या करती। तो इस वजह ते पूछण लाग रही हूँ माँ। देख, तन्ने मैं इतनी प्यारी लागूं, कल ना मेरे गैल कुछ ऐसा होगा। लाडो, मैं न्यू कहूँ, तेरी गेल ऐसा कुछ ना हो। भगवान करे, मैं तन्ने दुआ दूँ हूँ, अक तेरी गेल ऐसा कुछ ना हो जो तेरी माँ गेल होया। बस। के जवाब द्यूं अर के जवाब है मेरे धोरै? छोरी ने घेर के खड़ी कर दी, कोई जवाब ना आया, जब तो बात घुमाई फिराई है। के साच बूझेगी तू, साच बूझेगी तो कई दिन बीत जाएंगे। थोड़े ही लिकड़े और लियाऊंगा ना। हेमलता। हाँ। के बात, उदास कुकर से? यो खिलदा होया चेहरा, आज तो मुरझा रह्या फूल सा। के करूं भाभी, इब ती तो सुनीता बाळक थी, सवाल जवाब ना करया करती, और आज तो सवाल जवाब करण लाग गी। अक मन्ने बता दे, अक तेरा तलाक क्यूकर होया? फिर के बात होगी? पूछे है तो, आ छोरी तो स्याणी होएगी, जामी से, करोड़ी वर्गा धन से छोरी तो। ठीक है, तो मैं न्यू सोचूं, जो स्याणी होगी, तो ब्याह थ्याण की तैयारी कर देवां। हाँ, ब्यावांगे धूम धड़ाका ते, या के बात है? तो भाभी, बुरा ना मानना, तो सुनीता ती देख द्यो कोई, न्यू छोरी की जात से, टेम ते लपेट देंगे, कल ने किमे ऊंच नीच होगी तो मुश्किल हो जाएगी। आजकल बाळकां का इसा ही सुभाव है और बखत इसा ही खराब है। मैं सोचूं हूँ, बिना बाप की है, टेम ते अपणे घरां चली जाएगी तो फायदे में रहेगी। बुरा क्यों मानां थे? अर मेरी बेटी घणी से वा, तेरी थोड़ी। बढ़िया सुथरा घर में रिश्ता देखांगे अर धूमधाम ते ब्याह करांगे। या के बात कही है छोटी सी? छोटी छोटी बात अपना मन में दाब के ना रख्या कर। हमने नहीं बताओगी तो और किसने बताओगी? भाभी, मैं तो उस दिन भी कही थी, आज भी कहूँ हूँ, मेरा सारे रिश्ते नात्यां पर तो विश्वास उठ रहा है। बस मैं जीऊँ हूँ ना, तो अपनी बेटी की मारी जीऊँ हूँ। ओहो। ना तो हेमलता, नै तो छोटी सी उम्र में घणा ही कुछ देख लिया। बस, नू ना कहवे। जिसके सिर पर मालिक का यो बादळ से ना छाया, सब किमे से, चिंता ना करे। जो चीरे से ना, वो नीरे भी से। जो भगवान करे, वो अच्छे के लिए करे है, माड़ा मना करे। चल, खड़ी हो, मैं तो हांडूं कित, और मेरे भाई धोरै फोन कर दूंगी, और कोई ढंग का रिश्ता देख के और छोरी का ब्याह करांगे, सुथरी ढाळ सारी चीज दे के टोरांगे। माड़ा मन ना करया कर। ना माड़ा तो के है भाभी, तेरे ना तो भूंडा मुंह करण लाग जाए। के करूं, उलझा दे है सुनीता मन्ने। पागल तो नहीं होगी हो माँ? के बात होगी बेटी? अरे थारे खुद की छोरी कुंवारी रही, दूसरे की ब्याहनी जरूरी है? अगर कोई अच्छा रिश्ता आवे है तो अपनी ने ब्याहो ने। ए बेटी, या भी अपनी है। कद थारे दिमाग का बहम लिकड़ेगा? जब सब कुछ लुट लेगा, जब यो फितूर लिकड़ेगा के दिमाग में तै? के फितूर होता बेटी? भाणजी ने ब्याहण का कितना धर्म हो बेरा है? 100 यज्ञ कर दे ना आदमी, उस बरगा यज्ञ हो सै एक भाणजी ने ब्याहण का। भात तो भराए हाँ, फिर हम अपना देहली तै उसने विदा कर देंगे, तो के फर्क पड़े सै? हाँ, हाँ। हाँ बेटी, जब अपना बाहरणा तै किमे करगी, तो के होगा? काला मुंह हो जाएगा अपना। क्यों होगा काला मुंह? उसकी माँ जीवे, उसका काला मुंह होवे। अर एक बात और बता दूं माँ, उसका सर पे बाबू कोनी, अर ना बाप मनीषा का सर पे। तो नू बता दो ना, एक कमाणिया आदमी कया का पेट भरेगा और कया ना ब्याह होगा? कम से कम नू देख लो, उसके भी बालक सै, उसकी भी बहू है, वो आपक्यां का मुंह पूंछ पूंछ के नै तो आपकी बाहण खातर इकट्ठा करण लाग रहा है, और उस बाहण का हक थम उसने सुनीता नै दिवाण लाग रहे हो। के चाहो हो? आपके बालकां के हाथ में कटोरा देणा चाहो के? कद आँख खुलेंगी थारी? बेटी, मेरी तो आँख खुल रही सै, मैं तो न्यू चाहूँ सूं अक तेरे मामा नै कह दूँ, दोनों का रिश्ता कर दे, ढंग का घर पाग्या ना, तो एक का होणा, दोनों नै विदा कर दूँ। आँख तो थारी उस दिन खुलेंगी माँ, जिस दिन या सुनीता अपनी माँ की तरह तलाक लेके इस घर में आके बैठेगी ना। बेटी, के कहण लाग रही? क्यों, क्या कानां में आवाज जा तो दुखै है, ठेस पहुंचे है मन्नै, लेकिन हकीकत है माँ, जिस तरह आंगलियां तै नू दूर कोनी होया करणा, उसे तरह जिन पड़्या माँ चालै ना, उन्ने पड़्या बेटी चाल्या करै, समझ गई? बेबे, एक तो इसमें हेमलता में क्याहें का खोट कोनी। खोट कोनी तो फिर क्यों जवानीपण में तलाक ले लिया? क्यों अपनी सुथरी तरह अपनी जिंदगी ना बिताई अपणे धणी गेल्या? बेटी। जवाब कोनी? करमां का लिख्या बीतै सै सबके में। लिख्या कोनी, खुद नै लिख्या जा माँ। लुगाई चाहवै ना, कितना ही दुख हो, वा उस दुख में तै गुजर के नै अपणा घर बसा सकै है, पर जो लुगाई होया करै ना, जिन पै एक बात कोन्या उठै, जिन्हें घर उजाड़न में स्वाद आता हो, वे भुआ वर्गी होया करै। बेटी, तू स्याणी सै, समझ। हो रही हूँ स्याणी माँ। रोला ना। और मन्नै बता दी, इसका ब्याह इस घर में नहीं होगा, ना तो मन्नै रिश्ते तुड़वाणे आवैं हैं माँ। ए, बेरा कोनी इस बहू नै कौन तो के कह ज्या सै, किसे दिमाग की सै या, जब की जब इसा मेरा तो माजना सा मार दे सै। पर के करूं, मैं भी तो रिश्त्यां में फंस रही सूं। न्यून पड़ै तो कुआ और न्यून पड़ै तो झेरा, खसम भी प्यारा और पूत भी प्यारा, सूं किसकी खाऊं, मन्नै मुश्किल सै, रांड लुगाई हूं रहगी। ये दलिये में हाथ नहीं मारे, लंगवाड़ा हो रहा है। ए नू कही थी के दो डली गुड़ की गेर दिया इसका मैं। फेर नू कहेगा, "भाई सारा काम कर ल्यूं सूं, सारा कर ल्यूं सूं, के घुड़तू काम कर ले सै।" भाई। हाँ। देख कुकर दुखी हो रहा है। हाँ, जाके भाभी नै ल्या। अरे हरामी, काम नहीं करणा पड़ जा, इस बारी के कहा है, भाभी नै ल्या। अरे चार तो काम हो सै, वो कर ले तो जोर पड़े तेरे। भाई, तेरे तो बिरान माटी हो ही रही है, अर गेल्यां मेरी करण लाग रहा है। मेरे कोनी बस की काम करणा, ऊपर तै इतने डांगर संभालने। और किमें बोलदा, और भी बोल ले किमें। तै एक बात बता। अरे रोटी रोटी बणावै सै, और तू के कर ले है भाई? हाँ, सारा काम तो मैं करण लाग रहा हूँ, और तेरी भाभी भी उठै अड़ै अड़ रही सै, इस मारी जा रही बेचारी वा, उसकी भाभी का ऑपरेशन नहीं हो रहा और क्या न जा रहा। हर एक बात और बताऊं तन्नै, एक रिश्ता आ रहा है तेरा, ठीक सै, हमने कर दी हाँ, अगले देखण चलांगे छोरी नै, ठीक सै, पसंद आ गई, हाथ रुपया दे आवांगे। भाई, क्यों इस काम का चक्कर में डूबण लाग रहा है? कमांदा मैं हूँ कोनी, उसका खर्चा कुकर पाड़ूंगा? अरे मैं कहूँ उतना काम कर लिया कर, तू मेरा भाई है, तो एक काम कर ले, इन डांगरां नै संभाल ले नै, तो रुपया रुपया सै। एक बात बता, लाख 1.5 लाख रुपये इन डांगरां तै आ ज्या अपने, हैं? अपने तो ब्यास कोनी, लक्ष्मी सै सारी, ठीक सै, तेरा ब्याह सै, दो ब्यास और बांध लेंगे, के दिक्कत आवै है, 50,000 रुपये और बच जाएंगे। और सुन, कोई दिक्कत कोनी बाहर नै कमाणे की, अपणे घर नै कमावांगे और खावांगे। मैं जिंदगी में काट दी मन्नै, बाबू नै उरै जिंदगी काट दी, अर तै भी काट दी अपनी। अर ब्याह करवा ले, बढ़िया रहेगा, ठीक सै। अर तैयार हो ले, हुंदा हो तो, अर ना तो इन्हें कपड़्यां में चाल पड़ी, कोई दिक्कत कोन्या। जा। ठीक सै भाई, जाऊँ। हो तो तैयार, मैं सानी बे आऊंगा भाज के नै। हो ही गया ठंडा ठंडा। मैं एक काम करूँ, थोड़ा मीठा सोडा गेर दो, हाजमा खातर ठीक हो जाएगा। और सेंधा नमक। सार्थक, सुनी, ले, ऐसा खेल ले, मैं काम कर ल्यूं इतने, ले तू पकड़। ओए सार्थक, उठ गया? बुआ जी आ गई। बहुत सोई सोई करे तू तो, हैं? कितनी नींद आवै तन्नै? इसनै तो नींद नू आवै है, क्योंकि इसनै कोई टेंशन कोनी। हमनै नींद कुकर आ जा है। क्यों भाभी, या बात क्यों कहण लाग रही हो? इसा के हो गया? बावली, तेरा घर लुटण लाग रहा है, सब कुछ बर्बाद होण लाग रहा है। तू आंख्यां देखे भी चुपचाप बैठी है, कुकर कर सके है मनीषा? घर लुटण लाग रहा है, मतलब? मतलब यो कि सब कुछ तेरी बुआ और तेरी बुआ की छोरी ले जाएंगे। तू के करेगी? उस खातर रिश्ता देख्या जा रहा है, बढ़िया घर का रिश्ता देख्या जा रहा है, तेरी कोई बूझ ही कोनी हो रही इस घर में। तू कित सै कित कोनी, ऐ है, माँ नै अपनी छोरी तै कोई मतलब ही कोनी। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? तन्नै बेरा भी तू के कहण लाग रही है? मन्नै बेरा है, मैं सही कहण लाग रही हूँ पागल। जब तक तेरी आँख खुलेंगी ना, बहुत देर हो जाएगी। तो कोई और थोड़ी ना वे। अरे भाभी, वे अपनी फैमिली मेंबर हैं, कोई और थोड़ी ना है। फैमिली मेंबर वे हैं जो इस घर में रहवैं हैं, ठीक है, जिनका इस घर में हक है। उनका कोई हक कोनी, धक्के तै रहण लाग रही है। अब बुआ होई, इनका जब तक होया करे, जब तक दादी बाबा जीवैं, जब वे ना जी रहे तो कौन सी बुआ और कित की बुआ? ये तो बार त्योहार आती अच्छी लाग्या करे। भाभी, एक बात बता, जब घर के घर क्यां की हेल्प ना करेंगे तो कोई बाहर का थोड़ी ना आवैगा। हेल्प कर राखी ना, आसरा दे राख्या उरा रहण खातर। और कितनी का हेल्प करां, उसकी पढ़ाई में तेरा भाई खर्चा लगाण लाग रहा है। एक तू बता ना मन्नै, इसा के वो कोई सरकारी नौकरी थोड़ी ना लाग रहा है जो उसका ब्याह में इतना ढो देगा। तो भाभी, ये दो छोरे हैं मेरे, इनका मुंह पूंछ दिया थमने सबने मिलके। या तो मैं बात कहना चाहूँ हूँ कि वे दो छोरे हैं, कल नै ये बड़े होंगे, ये भी इसा काम करेंगे, माँ बाबू कां देखें कि किस तरह रहवें, किस तरह नहीं, तो फिर इन्हें बड़ाई कोन मिलेगी? बड़ाई नै फूको न ठा के नै, अगर खाण नै टूक नहीं होगा या धोरै गोज में चार आने ना होंगे, तो उस बड़ाई नै हम सर पर धर के नाचां के, के हो जाएगा उस बड़ाई में? जै नीत ठीक होया करे ना, सारे काम ठीक हो जाया करें। नीत गेल्या बरकत ना होया करे, कमाण का गेल्या बरकत होया करे। ये सब कहण की बात है, फिल्मी बात है कि नीत का गेल्या बरकत होया करे, समझी? तो भाभी, ये दोनों जणी कड़ै जाएंगी कमाण खाण खातर, नू तो बता दियो। अच्छा, कमाण खाण खातर ना जां तो इसके खातर सरकारी छोरा देख के ना अर ब्याह दियो, अर दे दियो 20-21 लाख रुपये दान में। या ही चाहवे के तू भी? थमने नू बेरा है। मन्ने इसा लागे है, तेरे भी पट्टी बंधगी और तू भी सब कुछ इसके दिवा देगी और पाछे ना बैठ जाएगी तू भी नहीं चलाई। जब तन्ने गोद में टालेंगे ना मार के धक्के, बेरा लाग जाएगा तन्ने। भाभी, नू तो सोच ले, कल ना दुनिया के कहेगी कि वाह, दुनिया का झंडा ले ले तू, सर्टिफिकेट चाहिए तुमने दुनिया तै। अरे दुनिया ने जिद्दे कुछ ना कह, जितनी बुआ तलाक लेके आई और कल ने सुनीता भी ले आई, फिर तेरा रिश्ता तो होना था रहा, तेरा तो वो भी कोनी हुआ जिसकी बुआ तलाक लेके आई, जिसके के रिश्ते होते हैं। जब घर के ये बात कहण लाग जाए हैं, तो दुनिया तो कहवेगी ना। नू तो देख ले, आज आपां अच्छा ही करां हां, तो या दुनिया गोल है, कल ने अपणे गेल भी अच्छा होगा। आज आपां बुरा करांगे, तो कल अपणे गेल भी बुरा ही होगा। मन्ने नू सोची थी, मनीषा, तू जवान टाबर सै, तेरे में समझदारी होगी, पर ना, जवानी के काम आई जब दिमाग ही बुढ़ा होया तो। तू भी तेरी माँ बरगी कती है। ठीक सै भाभी, वा बात सै, सोच समझ का फर्क होया करे। जिसी तेरी समझ है, तो वा बात कहण लाग रही है, और जो मेरे समझ में आवे है, मैंने वा बात कह दी। थारे में समझ तो सै कोन, थारी तो अकल पे पत्थर पड़ रहे हैं। दोनों माँ बेटियां का किरण की दिमाग मारे है। ये दोनों माँ बेटी ने खजूर पर चढ़ाण लागे, इनका अक्कल ना आ रही। नू ना बेरा पड़ेंगी ना जब, कितनी सुथरी देही टूटेगी। मैं भी मजा लेऊंगी बैठ के ना, अपणे पे कोन्या किसे का मलहम लगाई जाती। क्यों बेटे? देखो जी, यो है छोरा म्हारा तो। म्हारे घर में तो हम तीन जणे हाँ, एक मैं, एक मेरी घरआली, एक यो। नू है, इसका रिश्ता हो जाएगा तो ठीक काम हो जाएगा, बराबर का हो जाएगा भाई। क्या पढ़ रहा है यो? +2 कर राखी है। हमारे तो घर का काम है जी, डेयरी कर राखी है दूध की। अच्छा। हाँ। बढ़िया है। नू है, 20 एक भैंस सै म्हारे, एक दो जी आदमी रख राखे काम आले, वो काम करी जा है, ताकि मैं हम लागे रहां। म्हारी छोरी ने कदे डांगरियां काम करया तो कोनी जी। कोई बात ना जी, वो पहला एक आ रही, उसने के डांगरां का करया है जी, वो भी घर का ही काम करे है, और इसने भी घर का ही करना है, म्हारा कोई दिक्कत कोनी है। ना जी, घर के काम में तो काढ़ राखी हमने, घर की कोई दिक्कत कोनी। बस नू है डांगर ढोर का। ना, डांगर ढोर काम करवावां भी कोन्या, क्यों यो कर ले है, क्यों मैं कर ले हूँ। हाँ, दो बालक सैं, वो आप पे लागे रहे हैं। या छोरी म्हारी तो। कोई दिक्कत नहीं। उरे बैठ जाओ भाई, आ जाओ, आ जाओ। कम से कम जोड़ी तो मिले है, बढ़िया अच्छी लागे। जी, जोड़ी तो गलत मिलाओ, इनके गेल्या उसकी जोड़ी थोड़ी ना मिलेगी, इसकी मिलेगी। अरे इसके खातर रिश्ता रहा है। ना जी, हमारी तो सुनीता की बात हुई थी, और सुनीता मेरे ख्याल तै या है दिखे। हाँ, या है। इसका नाम तो और किमे नाम लियो था मैं बे। नाम बेशक सुनीता बताया हो, लेकिन वो के कह्या करें, नाम में, कर्म में और फिर भाग्य में जो लिख रहा है उसमें बहुत फर्क हुआ है ना। इब इसने ब्याह के ले जाओगे तो थारा घर बसाओगी, उसने लेके जाओगे ना तो अपनी माँ की तरियां तलाक लेके और माम्या के रहवेगी, ये भी मरवा है। माम्या में रह जाएगी। आरजू। माँ अपनी बेटी पे तो जावेगी, क्यों सुनीता? के बोलण लाग रहे हो आप? तलाक लेके, म्हारे तो इसी कोई बात कोनी थी, माँ तलाक लेके आ रही उरे। हमारी बुआ है। अच्छा। हाँ, अरे इन्ने भी जवानी पण में तलाक ले लिया, बताऊं, जब ये बहुत छोटी थी। अरे ये जब तक उरे रहे हैं, तो ये कितनी पार तारेगी? मतलब माँ ने तलाक ले रखा है, तो सीधी सीधी बात है, बेटी भी तलाक के लेगी। ना जी, इसी कोई बात ना है। इसी ये बात है जी। हाँ, सै, वो तो दिखण आ रहा है। थारे घर की बहू कहण लाग रही सै, वो बात बताण लाग रही सै, वो तो दिखण। बालक बुद्धि है। बालक बुद्धि कोनी होती जी, ब्याह हो जा, टाबर हो जा, तो बालक बुद्धि होया करे के? अरे तुम तो चेपण लाग रहे थे वो, वो तो बढ़िया होगा, थारे घर की बहू ने बता दी म्हारे तो या बात सारी। झूठ बोलण तै रिश्ते ना चाल्या करते भाभी, जो बात हो ना, वो सच्चाई बतानी चाहिए। कल ना जो मेरी गेल्या होया, मेरी बेटी गेल्या हो गया, फिर मरण के राह हो जाएंगे। वो संस्कार देखे जां जी, आपके संस्कार थे जिद उस घर तै लिकड़े हो आप। अर के भरोसा इसे बेटी तै संस्कार दे राखे हों। अर मैं तो एक बात कह सकूं जी, देखो शर्म शरमा ल्या जी, ये छोटनी छोरी थारी, इसके लिए रिश्ता कर सका म्हारे भाई का। ना जी, पहले या, बाद में इसका नहीं लखाइयो। इसका कौन रिश्ता करा था? इसा का रिश्ता होया करे के? इसी या इसी इसकी माँ, हमने कोनी करा इस घर में रिश्ता। ठीक सै, राम राम। राम राम। हाजिर। जा सको। चल बेटी भीतर। के करे हो? मन्ने सही करया के गलत करया था? देख्या, इब रिश्ता टूट गया तो आग लाग रही है, बर्तनां ने फोड़ती डोले है। आरजू, के करया तन्ने यो? के मिल गया बेटी? सही करया माँ, मन्ने कुछ गलत ना करया। बुआ, आज रोणा आवे है तो जब जवानीपण में तलाक लिया, जब एक बार देख क्यों ना लिया कि तेरे गोद्या में छोरा कोनी छोरी सै, और आगे चाल के इसने सफर करना पड़ेगा, तो रहेगी ना अधूरा। बोलण दे माँ। माँ। इस दिन का डर था सुनीता मन्ने, और वो दिन आ ए गया। बेटी, मेरी वजह तै तेरा रिश्ता ना बन पाया, माफ कर दे अपनी माँ ने। माँ। जो इतना जलील करगी वा। किसी बात करण लाग रही है माँ तू? इसमें माफी वाली कौन सी बात होगी? जो भगवान ने अपने दोनों माँ बेटियां की किस्मत ही इसी लिख राखी है, किन्ने दर दर ठोकर खाणी है, इनकी बेइज्जती हो है, तो इसमें आपां के कर सकां? सुनीता बेटी, जिसने शुरू तै सुख होया हो ना, वो ही इंसान सुख की उम्मीद कर सके है। ना तै जन्मजात तै दुख होणे शुरू हो जा ना, तो वो कदे पार ना उतरते। अर मैं अपना दुख तो भूल गई थी, पर इब यो दुख कोनी देख्या जावे। अगर मेरी वजह तै मेरी बेटी के रिश्ते टूटे, देखण आवे अर चले जावे। तो माँ, तेरे तै कितनी बार समझा ली कि मन्ने कोनी करवाणा ब्याह, रहण दे। कल ने तेरी तरियां मन्ने भी दुख हो गया फिर रे। इब तू न्यू देख ले, छोटी सी शुरुआत ही है। अरे दुख मिलणे शुरू हो गए तो तू आगे के उम्मीद रखे कि आगे मैं सुख पाऊंगी, मन्ने सुख मिलेगा? बेटी घरां राखण की चीज ना होती सुनीता, बेटी घरां राखण की चीज ना होती बेटी। जो होती ना तो कोई अपने कालजे की कोर ना अपने तै दूर ना करता। अरे बेटी तो वो धन है जिसके पैदा ना होती ना, वो घर कदी पूर्ण ना होता। जो तेरी भाभी बड़ी बड़ी बात मारे है ना, सिर्फ पैसा के दम पर मारे है। माँ, रुपया ही सब कुछ ना होता, रिश्ते नाते सब कुछ ही है। म्हारा तो कोई रिश्ता नाता भी कोन्या। आड़े की मड़ी ठाड़ थी, वो आज देख ली। भाभी कितना क आगा लेगी बेचारी, भाभी के भी तो बालक सै। अगर तू मेरी बात माने नी तो आड़े तै चाल, क्योंकि अपनी वजह तै मामी ने भी सुणन ने मिलण लग रही है। रहण दे, कम से कम इसने तो सुख शांति तै रह लेण दे। नी, अपनी वजह तै इसकी भी कदर घटण लाग रही है माँ। तू मेरी बात मान, तू चाल, और किते रह लेंगे माँ, किराए में रह लेंगे दोनों माँ बेटी, पर चाल। सुनीता, ठीक है बेटी, आड़े रिश्ता हो कोन्या, हमने लिकड़ना ही चाहिए, पर झोला ठा के नहीं, गोली खा के लिकड़ना चाहिए। ना तो किते और रवांगे तो और दुश्मन पैदा हो जाएंगे। जिंदगी है, पाछा कोनी छोड़े। बस माँ, इब चुप हो जा तू, न्यू मत ना बोल माँ। तेरे सिवाय मेरा कौन है, न्यू बता दे। काश कोई तू भी मेरे पैदा ही ना हुई होती। मेरी वजह तै भी माँ तन्ने कितनी तकलीफ झेलनी पड़ रही। बस तू ना रो, रोण का खातर मैं बना रखी हूँ। तू ना रो बेटी, ना रो सुनी। माँ! के चाहवै है? अक या छोरी मेरी छाती पे बैठी रहे अर इसकी माँ खून के आंसू रोए जा, जब तेरा कालजा सीळा हो जाएगा? मैं तो जब ब्याही ल्याई थी ना, जिब तै न्यू चाहूँ के दोनों लिकड़ जाऊं उरे तै, समझे? आरजू, मेरे भी छाती पे चढ़ा जगह है। जवान ननद कोई राख के दिखाओ और उसकी बराबर की बेटी, मेरा ही जी जाणे सै, पर तू नहीं चाहती या बात। अक ये इस घर तै विदा हो जा सुख शांति तै। छोरी ने तो विदा कर देगी, अर उसकी माँ ने माँ, वा सारी उम्र उरे रहेगी, वा मरेगी ना, तो तो अर्थी भी इस घर तै उठेगी उसकी। तो तू न्यू चाहवै है अक वा छोरी भी आड़े बैठी रहे? मैं न्यू चाहूँ इसका ब्याह कर दे, उन्नै धक्के मार के लिकाड़ इस घर तै। भाभी, किसी बात करण लागी तू? तन्नै बेरा भी है के? तन्नै कुछ ना बेरा, तू बाळक सै, तेरे में अक्कल कोनी। तू बीच में ना बोलै। मैं न्यू कहूँ, मेरे मामला में दखल देण की कोई जरूरत कोनी। इब्बे मैं जीऊँ सूं, मरी ना हूँ। जब मैं तो कहूँ ना, जियो हो थमनै, अक्कल ए कोनी माँ, जितनी उम्र है ना, तेरे जितनी अक्कल मन्नै लेणी कोनी। जिसी तू बोल बोलै ना, उसे मन्नै बोलणे कोनी। सही कहो ना, ना तो मेरे घरक्यां नै ना सिखाई इसे बोल बोलणे। मन्नै आदर करया सदा मेरी सासू नणदां का, पर तू नहीं करती। मिल्या के आदर करके? मन्नै बहुत कुछ मिल रहा है। मेरा बेटा सुथरा काम लाग रहा है, मालिक नै पोता दे रखा है अर बहू दे रखी है, पर मन्नै न्यू ना बेरा अक या बहू इसी दे रखी कळियारी। बेटा का ना जी तै पूछ के देखो, वो आप एक टाइम भूखा रहे, पर थारे बाणे भरवावै है जरूर। इतना तो या भी करे, ठाली ना रहंदी। के करे है? मन्नै तो कोई सी माँ बेटी के फळी फोड़ती ना। पैर दबवा दूं तेरे। पैर दबवा दूं। लखण तो इसे हैं ना, नौकरां की जगह काम लेण की हैं दोनों। हाँ। तू किस चाहे न्यू है तू, अक इन्नै ठोकर पर राखूं, पर मैं जो इतना कोनी रहण दूं। अर देख, आड़े तै उठेगी इसकी डोली भी अर अर्थी भी इसकी माँ की, दोनों चीजें। माँ, तू कितना जोर ला लिए। मैं जीऊँ हूँ ना इतने, मैं भी इसका रिश्ता कोनी होण दूं। और एक ना एक दिन धक्के मार के तेरे तै पहला मैं आई थी, और तेरे तै पहला हक इस घर में मेरा सै। आई समझ में? फैसले करे ना, तो अपने न्यारे ढोकरे टेक के। हाँ, जिसके सारे थारा हक था, वो जा लिया, वो जा लिया इस दुनिया में तै। फैसले करे तो अपने न्यारे ढोकरे टेक के कर। न्यारे ढोकरे। हाँ, मन्नै ना चाहिए तेरी जो कमावे है ना, उसके ऊपर रहेंगे ढोकरे। तेरी चार तिकनी देण की। भाभी। तो फिर थम गेर ल्यो ना अपने न्यारे ढोकरे, ले जाओ अपनी नणद अर अपनी उसनै। गेर लूंगी। इब्बे तेरे खसम की कमाई ना खांदे। खसम के खाओ? मेरे की खाओ। थम टुक्कर चार ईंट लगाओगे ना, जिब बेरा लगेगा। माँ, किस गेल मारै तू? तन्नै ना बेरा, घणी सिर पै खेल गी या। इसका पहले जबान काट दी और मैं आई जिद्दे। सही कहा लोग। जो सही बोले ना, उसकी तो जबान काट दे। लोग सही कहवै हैं, बहू नै ले आम दे, बेटी नै ले जाम दे। ले जाम दे, फिर करी क्यों कोनी? काम कर ले अपना, कोई जरूरत कोनी बीच में बोलण की। भाभी, कम से कम देख ले, माँ है। के देखूं, माँ देखे मैं तो। तलखण भी कोनी इसकी। अरे देखे, मैं तेरी भाभी हूँ। मैं तो बहुत कदे माँ बेटी छोरे ले दिखो। क्या खातर ले हम? उनके हाथ धोंदी धोंदी ना धापती दोनों माँ बेटी। तेरे लक्षण दिखा है, गुण होणा चाहिए आदमी में। रहण दो थम दोनों नै, थूक के चाटण आले तो वे सासरा आले नै थूक दी, दोनों माँ बेटी नै चाट ली। वह थूक दी बेटी नै पीर अर के सासरा। भगवान ना करे तेरे गेल्या इसा किमे हो जा अर तन्नै अपनी देहली पे जाके भगवान ना करे तेरी छोरी गेल्या इसा हो जा, मन्नै क्यों कहो? अरे मेरी क्या हो जाएगा, मैं डांट लूंगी मेरी नै। इतना मन्नै भी मेरे घर के डांट लेंगे। हाँ। फिर ले आज। टाडण पे इतना जोर दे रखा है, नू कोनी जितनी उम्र उस हिसाब का ज्ञान लगावे। दे जावे नै किते बाहर सत्संग में, बड़ी ढंग की लुगाई हम बैठे नै तो ज्ञान होवे। इन दो पगलेटां में रहवे है बस। देख, गऊ की सेवा करण लाग रह्या सूं, बाछी की सेवा करण लाग रह्या सूं, अर मन्नै सेवा तो करणी चाहिए अपणी औलाद की। ये रामफल का फोन आया, उसनै बताई तो पायां तळै की धरती लिकड़ गई। मेरा दो तीन सगाई टूट गई छोरी की। यो तलाक आळा धब्बा इसा लाग रह्या सै, छोरी की सगाई भी कोनी होंदी। मन्नै ध्यान तो मेरी बेटी का राखणा चाहिए। फिर यो कर्म भी ठीक सै, गऊ की सेवा करण लाग रह्या सूं, बुरा काम तो कोनी। फिर चंद्रपाल, नू बैठी के पार पड़ै सै, नू जै सगाई टूटी गई तो छोरी जिंदगी भर कुंवारी घर नै बैठी रहेगी। अर छोरी के खटाया करै सै किसे के, किमे न किमे करणा पड़ेगा, मन्नै जाणा पड़ेगा। के बेरा मैं औरां की बाट कोन देखूं, छोरी की सगाई मैं खुद करूंगा और खुद ही ब्याह करूंगा। हाँ, जाके और के करां, गलती मांग ल्यूंगा, पाँव पकड़ ल्यूंगा, हाथ जोड़ ल्यूंगा, इसतै बड़ी तो कोई बात कोनी। हर गलती तो सारी मेरी सै, जब मैं यो काम नहीं करदा तो आज छोरी की जिंदगी खराब कोनी होंदी, इसा काम कोनी होंदा। ये सोचे सै, चाल, और चाल के ना किम्मे हो, छोरी का दुख देख्या कोन जा नू, जाणा पड़ेगा। एक बार संदीप से बात करके देख लूँ। हेलो। हेलो। हाँ, के बात? किमे लंबा टाइम खींच दिया फोन करण में? वो घर के काम में टाइम ही ना लाग्या। घर के काम में टाइम ना लाग्या। चलो ठीक सै, और बता, के ज्ञान? बस ठीक हूँ। ठीक सै, लागदी तो कोनी ठीक सै। रोण क्यों लाग रही है, के हो गया? हुआ के था, वो मेरी माँ ने रिश्ता आले बुलाए थे। रिश्ता आले बुलाए थे? रिश्ता आले बुलाए थे, मन्ने बेरा है। तन्ने फिर भी कोनी कही होगी उनके आगे कि मन्ने कोई पसंद है, ना पसंद है, उनकी मान ली होगी, है ना? किसी बात करण लाग रहे हो? मन्ने आप तै कै बार कह ली कि मैं मेरी माँ आगे ना कह सकती ये बात कि मन्ने कोई और पसंद है, क्योंकि मेरी माँ आगे तो मेरे तै कुछ कहती कोन्या कि तन्ने कोई पसंद है, तू बता दे, और मेरी हिम्मत ना पड़ती। सही है, तेरी हिम्मत ना पड़ती। फिर इब रोण क्यों लाग रही है? के बात होगी, के नहीं, मन्ने एक तो खुल के बता। रो मन्नी। तेरी आंख्यां में पाणी मेरे पर देख्या कोन जा, अर तू रोण लाग रही है। वो भाभी ने उसके आगे नू कह दी कि इसकी माँ का तलाक हो रहा है, तो इसकी बेटी भी ना बसाओ, या भी तलाक लेके आ जाएगी। उड़ै वे मेरी माँ की बेइज्जती करके चले गए। और खामखा मेरी माँ की वजह तै घर में कलेश हो रहा है। समझ में ना आ रही कि मैं करूँ तो के करूँ। पागल हो रही है के? के करूँ के नहीं? एक बात बताऊँ तन्ने, इतना नहीं टूट्या करै आदमी जितना तू टूट रही है। रोण की के बात होती? रिश्ता तोड़ के गए हैं, तन्ने जान तै मार के थोड़ी ना गए हैं। अर के बात होगी, सुणनी भी पड़ जाया करै, यो जीवन है, इसका नाम जीवन है। उतार चढ़ाव इस जीवन में नहीं आवैंगे तो फायदा के है, के बेरा पाटैगा? मैं या कहणा चाहूँ, परीक्षा भी भगवान उसे की लिया करै जो मजबूत हो, अर तू घणी मजबूत सै। तो या भी कौन सी परीक्षा हुई जो एक माँ की आत्मा रुआण लाग रही है? इसी परीक्षा तो कोई काम की कोना। और वो मेरी वजह तै मेरी माँ ने दुख मिलण लाग रहे, मेरी वजह तै मेरी माँ ने सुणन ने मिल रही है। मेरी माँ ने हार के या भी कह दी कि चाल आपां किते खा पी के मर जावां, लिकड़ ले इस घर तै। पागल हो रही है के? किते खा पी के मर जावां, के कहण लाग रही है? यो हल है के कोई मरणा? मतलब इतने दुखी पाली के? कमजोर आदमी मरया करै, जिस पे कोई राह घाट नहीं हो, मतलब कोई जीण का रास्ता ही नहीं हो। तेरी खातर तेरी माँ है, अर तेरी माँ खातर तू है, अर तू फिर इसी बात कहण लाग रही है। मैं या बात कहण लाग रहा हूँ, कमजोर आदमी की कदे परीक्षा ना ले भगवान, हिम्मत आले की ले सै। अर वो थम सो, अर सुणनी पड़ेगी, क्योंकि इनके घर न रहण लाग रहे हो। आज थमने भूंडे लागे, एक दिन तो छोटी सी लेके बड़ी थी तेरी माँ, इनने पाली भी थी। आज इनका ये तेरी भाभी आ गई, ये ताने मारे करै। पर इसा थोड़ी ना होया करै कि वो तो वाए बात होगी ना कि चढ़ती बेल ना काटणा। तो इतनी भी कोई दुश्मनी थोड़ी ना होया करै। आखिरकार इनकी भाणजी हूँ मैं, नू थोड़ी ना बोल्या करै सबके स्यामी। एकांत में कह देती। मैं या कहूँ, सारा संसार एक सा ना होया करै। किसे की सोच किसी, किसे की सोच किसी। नू देख, तेरी मामी कितनी अच्छी है, थारी खातर सब कुछ करै सै। अर तेरी भाभी किसी सै, तो हर आदमी में फर्क हो सै। तो उनकी बातां छोड़, तेरी मामी कान देख ना, जो इतना कर राख्या उस लुगाई ने। अर एक थम किते लिकड़ के जाओ, खा पी के मरोगे, उसके दिल पे के बीतेगी? चल ठीक है, मैं फिर करूँ फोन। चल ठीक माँ आवाज देवै है। अर कोई गलत सलत किमे सोचण की जरूरत ना है। अर रो मनी। ठीक है। ठीक है। आऊँ हूँ माँ। बेटी, कागज कुगज घाल लिए? सारा सामान घाल लिया माँ। पैसा दे ली? सै माँ, किराया दे दिया। हेमलता, सुनीता, यो बैग किसका है? मामी, हम यो घर छोड़ के जावां, क्योंकि देख, हम नहीं चाहते कि म्हारी वजह तै थमने भी सुणन ना मिले, क्योंकि म्हारी वजह तै थारी भी कदर घट रही इस घर में। भाभी, बेटी, के कहण लाग रही है तुम? सही कहण लाग रही मामी। तू किते ना जाणा, कुछ ना बोला, आज मैं बोलूंगी। मामी, आज ना रोकै। देख, आज हमने जाण दे अड़े तै, क्योंकि कम से कम हम चले जावांगे, थारी तो इज्जत बढ़ जाएगी। सही तो कह सुनीता, जाण दे ना माँ, या जागी तो इज्जत तो के, मैंने कहा सुनीता, बस जीवन में मेरे तो शांति आ जाएगी। जितना थम माँ बेटे ने तूफान मचा राख्या ना, सारा सिमट जाएगा। क्यों माँ? शर्म कोनी आंदी? माँ गाल ते बुहार के आऊंगी मैं, इनकी पैड़ भी कोन छोड़ूं। शर्म कोनी आंदी तन्ने न्यू कहंदे ने? जे तेरी भाण गेल इस तरह बण जा, तो उसने भी घर तै काढ देगे। पहली बात तो माँ या कि ना तो मेरे कर्म इन बरगे और ना मेरी भाणा के। समझे? सबके कर्म एक से ना होया करें। अर जो लखण इन दोनों के सै ना, उसमें मेरे घर क्यां ना जोड़े माँ, समझी? भाभी, भगवान इसी क्यों करे कि म्हारे जिसे कर्म तेरे हों? भगवान इसी क्यों करे कि तेरे कर्म म्हारे जिसे हों? हम तो न्यू चाहवां हां कि थम जुग जुग बसो। बस, अरे बस, इतना आशीर्वाद दिखाण की जरूरत ना है। जै इतनी मेर आती ना म्हारी, तो कदे की लिकड़ जाओ और माँ बेटी। किते ना जां ये। भाभी। आज ना रो। रहण दे ना। ओ माँ, तू तो न्यू कह थी ना जावां, देख टेम्पो वाला भी पहले बुला राख्या इनने। चुप, चुप है। चुप क्यों माँ? देख ले अगले ने पहले ड्राइवर बुला राख्या है। तन्ने बेरा भी सै कौन है यो? बेटी। हाँ जी, कौन बेटी? किसकी बेटी? के लेण आए हो? कित आए हो? अर क्यों आए हो? तमने तो बेरा है जी मैं कौन सूं, फिर उस बेटी ने बता दूं अक मैं कौन सूं। बेटी, मैं सुनीता का पिताजी सूं, मैं सुनीता का पिताजी सूं। न्यू के देखा है? हाँ जी, थारे तै बात करूं मैं। के लेण आए हड़े? के रह गया इबे? के रह गया जी? हाथ जोड़न की जरूरत ना है। मेरी बेटी का सवाल सै। कौन सी बेटी? स्याणी। दूर है। जे छोरा बुला दिया ना, तो सिर फोड़े बिना जाण कोनी देगा। सारी गलती मेरी सै। जिन पैरें आया है ना, उन्ने पैरें उल्टा चला जा। ए माँ, ना ठा के गेर के आऊं। फैसला। चाहे सिर फोड़ दो, चाहे जान तै मार दो, फिर आज मैं आया हरी बे, लेण के आया है? एक बात बताओ, मेरी गलती की सजा मेरी बेटी भुगतण लाग रही। या बात 20 साल पहले सोचे। या एक तो गलती होगी मेरे तै, क्यों मन्ने मेरे माँ बाप की बात मान ली? अरे छोरे की आँख कोनी खुली, तन्ने एक कागज पर दस्तखत करके ना तलाक दे के भेज दी, हैं? और हट के मुड़ के न्यू कोनी देख्या अक मेरे पाछे लुगाई भी सै, कन्या भी सै, तड़के स्याणी भी होगी, लोग ताने भी मारेंगे, उस कानी ऊंच नीच तै भी देखेंगे। सै के याद किमे? किम्मे कहो जी। के कहूँ एक कच्ची माटी के हमने कुछ नहीं करा। ना जी, मैं जाऊं कोनी। एक बार है ना, माफी मांग लेण दो मन्ने, थारे भी पां पकड़ूं, स्याणी। इसके आगे इसकी भाभी खड़ी ढाल बणी, के कर लेगा माफी मांग के ने? जो इसकी जवानी गई है, वो उल्टी ल्या देगा के? इस छोरी का बचपन ठोकरां में बीत्या है, वो उल्टा ल्या देगा? हैं? हर एक एक तीज त्योहार ने, हर एक चीज ने तरसी है, वो उल्टा ल्या देगा? इस छोरी के रिश्ते टूटण लाग रहे हैं, वो उल्टी दे देगा के? बेइज्जती होएड़ी घरां आगे और मेरे बेइज्जती हो है, वो उल्टी दे देगा के? सै के कोई जवाब है? कोई जवाब कोनी जी। तो? मैं मेरा प्रायश्चित कर ल्यूं बस एक बार। स्याणी, तू तो मान जा, सारी गलती मेरी सै और उस गलती की सजा मेरी बेटी भुगतण लाग रही सै। मेरा बाप होण पर धिक्कार सै, अक बाप के जिंदे हाणी बेटी की सगाई टूटण लाग रही सै। स्याणी, हाथ जोड़ूं तेरे आगे, तू साची थी अर मैं झूठा था। बस गुस्से गुस्से में है ना तलाक दे दिया। मन्ने तो फिर भी तेरे धोरै बहुत टाइम काट दिया। अर यो धब्बा इसा लाग गया, आगे मेरी बेटी की जिंदगी खराब करण लाग रहा सै। माफी मांगणी है ना, तो अपनी बेटी तै मांग, जो बाप के प्यार नै तरसी है, जिसने लोगां के ताने सुणे हैं, जो दिन रात रोई है, अक काश मेरा भी बाबू होंता, मैं भी अपनी इच्छा। अरे बाप की तो बेटी ही होया करे, अर कदी इसने बाप का प्यार ना मिल्या। अर इब जब मेरी बेटी इस लायक होगी, आज तू आके न्यू कह, मेरी बेटी, स्याणी, इसी बेटी। मैं सारा गुनाहगार सूं, मेरी बेटी का भी गुनाहगार सूं। बेटी, तेरे तै माफी मांगू सूं, मेरी वजह तै है ना तन्ने या सजा मिलण लाग रही सै। हैं, अर मैं न्यू सोचूं सूं, इस गलती का प्रायश्चित कर ल्यूं। स्याणी, प्रायश्चित करना है ना। चाल, तो मैं न्यू चाहूं सूं अक मेरी बेटी के पीले हाथ करूं, सगाई करूं, इसका ब्याह कर दूं। पाछे है ना, तू चाहे उल्टी उरै आ जाइए, मैं तन्ने आंख तै कोनी दिखूंगा। बस या बात मान ले स्याणी। बाबू, इन्ने को हाले। प्रायश्चित करना है ना, तो हम हाथ जोड़ां हां, हमने म्हारे हाल पर छोड़, अर आड़े तै जांता बण। ना मन्ने लोग की जरूरत है, अर ना मेरी बेटी ने बाप की जरूरत। ना स्याणी। अर बेटी, तेरे घरां भी कोन्या रहवां, तन्ने म्हारे तै दिक्कत है ना, तू म्हारे जांती ए झाड़ू काढ़ेगी, कोई दिक्कत कोनी। हम अपनी बेटी पे इतनी आफत ना आण देवां। तन्ने आज ती रोटी दी ना म्हारे ताईं, हम उसके भी बहुत आभारी हां। अक आज ती तन्ने ताने दिए तै अर कुछ भी करा, फिर भी अपने घर में छां ते दी। अर मैं अपनी भाभी तै भी हाथ जोड़ के प्रार्थना करूं कि भाभी, जिसी तू है ना, इसी आज की दुनिया में कोई कोन्या। तन्ने बहुत साथ दिया मेरा, मैं तेरी ऋणी रहूंगी, ना उतरे मेरे पे यो कर्जा। बस हेमलता, अपनी भाभी ने न्यू पराई तो ना करे। मैं तो फिर भी एक बात कहूँ, के तिसाया आदमी कुएं धोरै जाया करे, आज कुआ तेरे धोरै चाल के आया है, तो तू इसका मान रख दे। पर मैं न्यू भी नहीं कहंदी कि तू बची हुई जिंदगी इसके गैल गुजार। बस या कन्या है, इसके फेरे फिर जा, इतना तो इसके गैल रह सके, बाकी जो सजा देणी है, तू इसकी फेरियां की गुनहगार सै, अर यो तेरे बचनां का। जो सजा देओ, वा तम आपस में फैसला बाद में करियो। पहले इस छोरी के पीले हाथ कर दो, मेरी तो यही प्रार्थना थारे तै दोनों जणा तै। ठीक कहो हो जी तम। अर स्याणी, कोई भी सजा दे दे, वा मन्नै मंजूर सै। बस नू ला ले अक मेरा बाप की बातां में आके, मेरी माँ की बातां में आके ना, अर मन्नै तलाक दे दिया, अर यो धब्बा लाग गया एक। फिर मन्नै इस चीज का बहुत घणा पछतावा होया, उस कारण मन्नै ब्याह भी कोनी करया, मैं एकला रहूँ सूं। अर मेरी बेटी का समाचार सुण्या अक इसकी सगाई कोनी होंदी, तो मेरे ते रुक्या कोनी गया। थम इसे किम्मी सजा दे दो, मैं भुगतण नै तैयार सूं। बस एक बार मेरे सेती चाल पड़ो अर मेरी बेटी का ब्याह हो जा। क्यों, दोनों कट्ठे रहेंगे तो सगाई आले आवैंगे, तो नू तो कोनी रहेगी इनका तलाक सै, माँ बाप कट्ठे रह सैं, इसका ब्याह होण दे स्याणी। तू जो भी फैसला करेगी, मन्नै मंजूर सै। तो मेरा यो ही फैसला है, अक मैं तेरी गेल्या कोन्या जानती। अगर मेरे में गुण होंगे ना, और मेरी गलती किसे नै ना लागेगी, वो मेरी बेटी नै ब्याह कर ले जाएगा। मर्द के ताण औरत ना चलती, औरत के ताण मर्द चालै है। जन्म देण आली भी औरत हो है, फिर घर बसाण आली भी औरत हो है। औरत ही तो इतने वरदान हैं, इनकी इतनी गिनती भी ना आवेगी। जब हम थारा घर छोड़ सकां हां ना, तो हम अपना न्यारा घर बसा भी सकां हां। ना ननद। माँ सही कहवै है। देख, अगर तू ना जाणा चाहती ना उरै तै, तो मत जावै। फूफा नै उरै राख ले, सुनीता का रिश्ता करवा दे। कम तै कम लोगां कै नू हो जाएगी कि माँ बाप कट्ठे हैं, कट्ठी परवरिश मिली है। इब ती तो मन्नै ताने मारे हैं। और माँ बाप के चक्करां में बेटा बेटी पिस जा हैं। या है समाज की नीति। सासू सुसरे के कह जा हैं, किन कारणां तै घर का सुलझेड़ा ना होता, दोनों के मनमुटाव हो जा हैं, उसमें कौन पिसै है? बालक। कई साल पाछै, 20-22 साल पाछै उननै दिमाग आवै है, अक हमनै तो गलती कर दी, लेकिन पछतावे के सिवा कुछ ना रहता। कह्या करै ना, रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, और टूटे पर फिर ना जुड़ै, जुड़ै गांठ पड़ जाए। अगर वो जुड़ेगा ना, तो उसमें गांठिया रहेगी, वो तागा तागा नहीं रहता। तो इसलिए भाई, कोई भी डिसीजन ल्यो, कोई भी फैसला ल्यो, घर परिवार में सारे बैठ के ल्यो। अगर तलाक की भी नौबत आवै है ना, तो पूर्ण तरह क्लियर तो कर द्यो कम तै कम, अक तलाक इस वजह तै लिया जा है। छोटी छोटी बातां पे गुड्डा गुड़िया का खेलना है। जिंदगी एक बार मिली है, बार बार कोई कोनी आवै। अगर सात फेरां में सात वचन निभाओ हो ना, तो साथ रहना भी सीखो। और बालकां पे है ना अत्याचार ना करो, इनका कोई कसूर ना होता। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।